प्लैनेट भोजपुरी। नमस्कार, हम हैं मुन्ना मस्ताना, ग्राम पोस्ट रिबिलगंज जिगना, जिला छपरा, बिहार से। अभी हाल में एगो बहुत चर्चा के विषय बनल बा, जौन की नोटबंदी 1500 के मोदी जी जौन की बंद कैनी, ओकरा विषय में एगो हम गाना सुनावतानी, रउआ लोग सुनी लोग। कि बंद कैले मोदी जी हो, बंद कैले मोदी जी, 500 हजरिया नुहे आहे, काला धन के खत्म होई जाइनु बजरिया नुहे आहे, काला धन के खत्म होई जाइनु बजरिया नुहे। आरुआ देखत बानी आ देखत रही यूट्यूब चैनल प्लैनेट भोजपुरी। प्लैनेट भोजपुरी।